पौने भैया खातिर गईले भाई चोर ह टुनटुना बा कौनो के गाना भोजपुरी में एगो सिंगर बा। अच्छा टुनटुन लाल यादव का जाने एक कौन गाना आइल बा कि डॉलर में बेचाए लगबू 5 के आ जाइ ह। तो ये गाना पर देखा था ढेर रील बनता भाई पवन भैया के, ठीक ना, काहे से कि पवन भैया के बर्थडे आवता, ठीक ना। तो हम टुनटुनवा के इंटरव्यू देखनी है भाई, ठीक ना। कौन है ये लोग? तो वो कहता कि हम पवन भैया खातिर नहीं गईले गाना, ठीक ना भाई। इस साल टुनटुनवा 1 नंबर 2 गला साला पवन भैया खातिर गईले बा गाना। अरे साला तोर नवंबर में बर्थडे रहे तब वही ना तू ही घरी अपन गाना के छोड़तस, ए घर तू कहे गाना छोड़ ले बस, ठीक ना भाई। तो पवन भैया खातिर गईले भाई चोर ह टुनटुनवा कौनो के गाना उठा के भाई गा देला, ठीक ना। 1 नंबर के चोर है टुनटुन लाल यादव सारावा। कैसे पवन भैया के जनवरी में बर्थडे होता 5 तारीख के, ठीक ना भाई। यही से टुनटुनवा गाना छोड़ देले बा, ठीक ना भाई। तो वो सबके विचार देखी कौना पर गईले बा, ठीक ना भाई। पवन भैया पर गईले बा, ठीक ना। अपन अपने गईले टुनटुनवा लाल यादव इस साला गईले बा पवन भैया खातिर, व्यूज खातिर गईले बा साला। चौकी